ए मुरली वाला, मुरली वाला, बंसी वाला, मुरली वाला रे बंसी वाला। तोर मुरली मा का जादू हे राम, तोर बंसी मा का जादू हे राम, तोर मुरली मा का जादू हे राम, तोर बंसी मा का जादू। मीठ मीठ मुरली तैं हा बजा के, मीठ मीठ मुरली तैं हा बजा के, सबके मन मोह डारे मुरली वाला। ए मुरली वाला, मुरली वाला, नंद के लाला, मुरली वाला रे नंद के लाला। तोर मुरली मा का जादू हे राम, तोर बंसी मा का जादू हे, तोर मुरली मा का जादू हे राम, तोर बंसी मा का जादू हे। गोपी ग्वाल संग रास रचाए, सबके मन मोह डारे वो कान्हा, सबके मन मोह डारे। नंद नंदन के रास रचाए, सबके मन मोह डारे वो छैला, सबके मन मोह डारे। मीठ मीठ मुरली तैं हा बजा के, मीठ मीठ बंसी तैं हा बजाए, सबके मन मोह डारे मुरली वाला। ए मुरली वाला, मुरली वाला, नंद के लाला, मुरली वाला रे नंद के लाला। तोर मुरली मा का जादू हे राम, तोर बंसी मा का जादू हे राम, तोर मुरली मा का जादू हे राम, तोर बंसी मा का जादू हे, तोर मुरली मा का जादू हे राम, तोर बंसी मा का जादू, तोर मुरली मा का जादू हे राम, तोर बंसी मा का जादू हे राम। प्यारे मन सियाराम। सीताराम सियावर राम। चलो सियाराम, लगभग लगभग दाई आधा एक घंटा थाऊ मल होवत होही। सब कोई ल देखथों मैं सियाराम, एकदम अपन आप में एकदम मस्त मगन हो, है ना? कोई ये दहान देखत हे, कोई वो दहान, कोई मतलब नहीं। कथा कहानी से कथे सियाराम। सीताराम सियावर राम। चलो दाई, एक बार जोरदार जयकार लगाओ, है ना? बोल सियापति रामचंद्र की। फेर वही दे आधा अधूरा सियाराम। आधा हाथ उठथे दाई, आधा हाथ नहीं उठे कथे सियाराम। सीताराम सियाराम। चलिए, एक बार जोरदार जयकार के साथ में ना, बोल सियापति रामचंद्र की। ये बात, एकर सेती कथे सियाराम का, वो दोनों हाथ को ऊपर उठा लो। उठाओ ना सियाराम, उठाओ, सबके सब उठाओ। दादा मन से आप सब भी निवेदन सियाराम, दाई मन से भी आप मन सबसे निवेदन, उठाओ ना भांचा, तहूँ आगू बैठ गया सब, हमें मन थोड़े उठाबो, तो हमन उठाओ जी सबके सब सियाराम, सब जन दाई है ना, सबके सब। हो दोनों हाथ को ऊपर उठा लो, एक दूसरे से उनको मिला लो। मिलाओ ना दाई, अब मोला मत कहो ना, एक हाथ में एकर सन मिलाओ तो बताओ। मिलाओ दाई, नहीं मिलाओ कथे सियाराम। सीताराम सियाराम। दोनों हाथ को ऊपर उठा लो, एक दूसरे से उनको मिला लो। देखना कोई क्यों नहीं है, टाटा। बना ऐसा टांगो ना, तब तो किस कथे सियाराम। सीताराम सियाराम। एक दूसरे से उनको मिला लो और जमकर ताली बजा लो। बोलना सियाराम का, नसीब तेरा, नसीब तेरा, नसीब तेरा जाग जाए राम, नसीब तेरा। वही दे आधा उतरथो त मोला हंसने में घिस कथे सियाराम। सीताराम सियावर राम। है ना दाई? देखो कथा कहानी दाई, कुछ आप मन भी बोलो, कुछ हमन बोलन, तब कोई समझथे दाई। अगर गुरुजी पढ़ात हे ऐसे, ऐसे पढ़ात हे, लइका मन जब तक हुकारो नहीं दी दाई, तब तक गुरुजी घुसियाथे नहीं। सही बात है ना? कभी कभी बोलथे सियाराम, वइसने कहात हों। अच्छा, संगीत में उठाओ, बजवाओ, बजाओ जी, का बजाओ? किस कथे सियाराम। सीताराम सियावर राम। चलो दाई, सब झन निवेदन, सबके हाथ में है ना। हो दोनों हाथ को ऊपर उठा लो, एक दूसरे से उनको मिला लो और जमकर ताली बजा लो। कहना है का? नसीबा तेरा, नसीबा तेरा, नसीबा तेरा जाग जाए राम, नसीबा तेरा जाग जाए राम, नसीबा तेरा जाग जाए राम, नसीबा तेरा जाग जाए राम। हो दोनों हाथ को ऊपर उठा लो, एक दूसरे से उनको मिला लो। दोनों हाथ को ऊपर उठा लो, एक दूसरे से उनको मिला लो और जमकर ताली बजा लो। नसीब तेरा जाग जाए राम, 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 नसीब तेरा जाग जाए राम। बैरागिया हो बोला बैरागिया, बैरागिया हो रामा बैरागिया, कैसे धुन ला रमाए हो, हे भोला बैरागिया, कैसे राम गुण गाए हो, हे भोला बैरागिया, बैरागिया हो रामा बैरागिया, बैरागिया हो रामा बैरागिया, कैसे राम गुण गाए हो, हे भोला बैरागिया, कैसे राम गुण गाए हो, हे भोला बैरागिया। राम बिना शिव के जी, शिव बिना राम के, भक्ति बिना शिव के जी, राम बिना शिव के, भक्ति बिना मुक्ति नहीं मिले कोनो काम के। राम बिना शिव के जी, शिव बिना राम के, भक्ति बिना मुक्ति नहीं मिले कोनो काम के। मोर भंगिया हो रामा मोर भंगिया, मोर भंगिया हो रामा मोर भंगिया, कैसे हरि गुण गाए हो, हे भोला बैरागिया, कैसे राम गुण गाए हो, हे बैरागिया, कैसे राम गुण गाए हो, हे भोला बैरागिया, कैसे राम गुण गाए हो, बैरागिया, कैसे राम गुण गाए हो, हे भोला बैरागिया, कैसे राम गुण गाए हो, हे भोला बैरागिया। थोड़ा अच्छा लगिस ना दाई, कम से कम शरीर में गर्मी है ना। चलिए सिया राम, एकरे से बता दूं किस कथे सिया राम। सीताराम। भगवान शंकर दाई है ना, गणेश भगवान भेजत दाई, अब मुरली वाला बने हे, गैया चराने वाला है ना। तुम्हर गांव में होही ना दाई, यादव राउत ना गरुवा चराथे ना दाई, वइसने गैया चरात रहे भगवान गणेश, अपन रूप ला दाई एक मानव तन रखे हे, अपन रूप ला बदल दिस सिया राम, मानव तन बनाए हे, छोटे से बालक बनाए हे। अब मस्त दाई, ए तालेसर के भुइयां में, वो पट पर जमीन में हे, मस्त मधुर मधुर मुरली बजाथे, बांसुरी बजाथे सिया राम। अउ का मस्त गैया चरावत हे कथे सिया राम। सीताराम सिया राम। मस्त गैया चरात रहा दाई, अब गैया चरात चरात ना सिया राम, एकदम पीपल के छैया मस्त बैठे हे। ये डहन सिया राम, लंका के राजा रावण वो धनुष ला बोहे बोहे, वो धनुष ला बोहे बोहे सिया राम कहाँ चलत हे? वो लंका में लेगे बर चलत हवे कथे सिया राम। सीताराम सिया राम। अतका वजन रहे दाई, सोचत रहे, अब भाई ओतका दूर ले बोहे का थे, है ना, एक पृथ्वी के वजन हे दाई। अब भारत ले लंका जाना हे, तो पसीना तो निकलबेच करही सिया राम। वो थक गे पूरा, वो मने मन में सोचे सिया राम, भगवान गणेश ला तुमन जानत हो दाई, बुद्धि के दाता हे किस कथे सिया राम। बुद्धि के दाता हे दाई, ओकर मन ला, ओकर दिमाग ला एकदम प्रेरित कर दिस। कैसे प्रेरित? ओकर मन ला उदासीन कर दिस। कैसे? रावण के मन ह बिगड़ गे। अब बोलत हे, ओला प्यास लगत रहे, वो प्यास लगत रहे दाई, मैं पानी पियों तो पियों कैसे हे? पानी पियों तो पियों कैसे, कहा सिया राम सोचत रहे, ओला रस्ता बाट में कोनो नहीं दिखे सिया राम। अगर ये धनुष ल मैं जमीन में मढ़ा दूं, अगर एकर वजन बढ़ जाही, त मोर मरना तो निश्चित नहीं, इस कथे सिया राम। अगर खुदन खास तो सिया राम, अगर धनुष ल मैं लंका ले जाहूं, तो मोर मरना तय हे, ए मैं जानथों। एला मैं लेके रहूं, किस कथे सिया राम। सोचतेच रहे सिया राम, कैसे करों, कैसे करों, धनुष ल लेगों त लेगों कैसे हे, लेगों ते लेगों कैसे, कहे कथे सिया राम। ओकर नजर पड़ गे वो गैया चराने वाला ग्वाला ऊपर, वो ग्वाला गणेश भगवान बने हे, ओकरे ऊपर नजर पड़ गे हे। अब रावण कथे, "ए बाबू, ये दे आ, एती, एती आ बाबू," किहिस कथे सिया राम। ए मोर धनुष ल मैं रखे हों ना, एला ते रख ले। मैं ए पसीना ल पोंछ लहूं, पानी प्यास लगत, मैं पानी पी लहूं सिया राम, तब ए धनुष ल मैं रखहूं। अगर जब मोर आत ले ए धनुष ल ते रखे रबे का, किहिस कथे सिया राम। भगवान गणेश कहा, या तोर धनुष ल धर रहूं कि मैं गाय ल चरांव? सही बात ना दाई। भाई बइला चरवाहा ते कहीं पूछबे हे, बइला चरात हे, चल तो बाबू कहीं घूमे ल चल कबे, अपन बइला छोड़ के जाही दाई? अउ काकरो खई में चल दिस ता, अभी तो धान मन निकल गे हे अउ धान ला चर दिस ता, वो तो वो गोसैया हे ना, वो खेत वाला, वो किसान, वो ग्वाला ला मार डारही, वो चराने वाला ला। भगवान गणेश रावण ला वही बात देत रहे दाई, अगर मैं तोर धनुष ला धरे रहूं त मोर गैया के का होही, गाय के का होही से राम। लेकिन भगवान गणेश ला रावण रहे त से राम, धर ले बाबू, मोरो मजबूरी समझ, मोला पसीना आवत हे, प्यास लगत हे, मोला एकर से मुक्ति पाना हे, पानी पीना हे, तब तक के आज ले धर रहा, अउ जब तक मैं नहीं आहूं तब तक के धनुष ला नीचे में मत मढ़ाबे, केस कथे सियाराम। गणेश भगवान दाई अपन हाथ मांग लेस कथे, ले दे, धर, लेकिन दे, जल्दी आबे। अउ कोई लेट लपाता करे नहीं, इतना मढ़ा दूं, केस कथे सियाराम। सही बात ना सियाराम, मढ़ा दूं किस, ओतकी समय गणेश भगवान बोहर हे, सुना देखत रहे हे, कतिक बेर आही, कतिक बेर आही करके सियाराम। अउ रावण रहे ते सियाराम, मस्त ओ पीपल के छैया में बैठ के, हे ना, पानी पी लिस, पसीना पोंछ लिस, मस्त। अब पसीना पोंछिस, पानी पीस, तोला आराम लगत हे दाई। अब ये नींद आंख ला जइसे बंद करिस सियाराम, वो पीपल के छैया में हे, ओकर नींद पड़ गे किहिस कथे सियाराम। भगवान गणेश रहे ना सियाराम, वो धनुष ला पहुंच रहे हे। अरे आना कति बेर आबे ते, वो देखते रहे, अरे आ गा, एकरे सेती कथे दाई, वो धनुष ला कति बेर बोहर रही गा। लेकिन देख, ओकर महिमा कुछ अलग रहिस ना सियाराम, लेकिन वो रावण ला पुकारत हे, कतका बेर आबे, कतका बेर आबे सियाराम, नहीं तो फिर धनुष ला मैं मढ़ा दहूं, कहे कथे सियाराम। वो ग्वाला बने ते कहत हे, ये लड़गे वो, वो लड़गे राम, ए वो राधा तोर नजरिया, मुरली वाला के संग मा राम, बंसी वाला के संग मा राम, मुरली वाला के संग मा राम, बंसी वाला के संग मा राम। ए लड़गे वो, लड़गे राम, ए वो राधा तोर नजरिया, मुरली वाला के संग मा राम, बंसी वाला के संग मा राम, मुरली वाला के संग मा राम, बंसी वाला के संग मा राम। लड़गे वो, लड़गे राम, ए वो राधा तोर नजरिया, मुरली वाला के संग मा राम, मुरली वाला के संग मा राम, बंसी वाला के संग मा राम, मुरली वाला के संग मा राम, मुरली वाला के संग मा वो, बंसी वाला के संग मा राम, मुरली वाला के संग मा हो, बंसी वाला के संग मा राम। लड़गे वो, लड़गे राम, ए वो राधा तोर नजरिया, बंसी वाला के संग मा राम, बंसी वाला के संग मा राम, मुरली वाला के संग मा राम, बंसी वाला के संग मा राम। मधुबन के तैं रानी, प्रेम पीरित के दीवाने राम, मधुबन के तैं रानी, प्रेम पीरित के दीवाने राम, मन मोहना ला तैं मोहि डारे, ए वो राधा रानी राम, मन मोहना ला तैं मोहि डारे, ए वो राधा रानी राम। बगर गे राम, बगर गे वो, ए वो राधा तोर नजरिया, बंसी वाला के संग मा राम, बंसी वाला के संग मा राम, मुरली वाला के संग मा राम, बंसी वाला के संग मा राम, मुरली वाला के संग मा राम, बंसी वाला के संग मा राम, मुरली वाला के संग मा राम, बंसी वाला के संग मा राम। भज प्यार मन सियाराम। सीताराम सियाराम। रावण दाई सूतिस न पीपल के पेड़ में, ओकर नींद पर गए हे, है ना? भगवान गणेश रात देखत बले देखिस सियाराम, अब कैसे करे, अब कैसे करे भगवान गणेश? वो धनुष ला दाई रख नहीं सकिस, न धर नहीं सकिस ओला, ओला लास्ट टाइम सियाराम, ओला जमीन में मढ़ा दिस कथे सियाराम। अंतिम क्षण में सियाराम वो धनुष ला नीचे मढ़ा दिस, वो जमीन में रख दिस, अउ तड़तड़ तड़तड़ कहाँ पहुंचे दाई? अपन पिताजी करा, वो कैलाश पर्वत कथे सियाराम। कैलाश पर्वत पहुंच के सब देवता मन देखत रहे, ओला इंतजार करत रहे, कतिक बेर आही वो गणेश, कतिक बेर आही सियाराम, अउ हमला कतिक शुभ विचार, ये समाचार हमला कतिक बेर सुनाही करके हे। ओमन रद्दा देखत रहे कथे सियाराम। अउ भगवान गणेश ला दाई रस्ता देखत रहय, है ना? गणेश भगवान जइसे पहुंचिस कैलाश पर्वत, सब कोई प्रणाम करत हे। प्रणाम पिताजी, प्रणाम माताजी, प्रणाम देवतागण हो किहिस कथे सियाराम। सीताराम, सीताराम। गणेश भगवान, भगवान शंकर ला कथे, हे पिताजी, रावण लेगे नइ सकिस, रावण लेगे नइ सकिस, काला? वो धनुष ल मैं मढ़ा दे हंव किहिस कथे सियाराम। सीताराम, सीताराम। लेगे नइ सकिस वो रावण ला, वो सूत गे हे किहिस कथे सियाराम। सीताराम, सीताराम। जब रावण दाई झकनका के उठिस नहीं, धनुष ला जमीन में माढ़े देखिस कथे सियाराम। सीताराम, सीताराम। वो धनुष ला जमीन में माढ़े देखिस नहीं, वो मने मन में चूर गे ओहा। मने मन में दिमाग लगात रहय, "हत रे नानचिक लइका, तोला धरा दे रहेंव धनुष ला घला, ते ओला मढ़ा दे जमीन में, अउ कहाँ चले गे तेहा? कहाँ चल दिस, एकर नहीं हे।" वो मने मन में वो लइका बर गुस्सा होय, वो भगवान गणेश बना ग्वाला बर, वो मने मन में गुस्सा होय, अगर रहते सामने में नहीं तोला बतातेंव काला किहिस कथे सियाराम। सीताराम, सीताराम। इतना दुखी, इतना दुखी सियाराम, रावण मने मन में चूर चूर के इतना रोय, इतना रोय, का कर डारिस हे लइका हा, का कर डारिस हे चरवाहा हा, कहे कथे सियाराम। सीताराम, सीताराम। अउ रावण खिसिया के सियाराम, वो कहाँ चलिस? अपन लंका, अपन लंका चल दिस कथे सियाराम। सीताराम, सीताराम। ओकर मन इतना उदास रहय सियाराम, इतना उदास, मने मन सोचत हे, का करके का करी डारे हंव, का करके का कर डारे हंव, लइका ल धरा के मैं बहुत बड़े गलती कर डरे हंव। है ना सियाराम, ये लइका ले धनुष धरा के मैं बहुत बड़े गलती कर डरे हंव, नहीं ते आज मोर मरना निश्चित रहिस हे, निश्चित रहिस कहे कथे सियाराम। सीताराम, सीताराम। मने मन में सोचे ओहा, है ना, काबर वो धनुष के वजन बढ़ गे ना, दो पृथ्वी के वजन। भगवान शंकर रावण ल बता रहिस हे, अगर वो रावण वो धनुष ल कथे सही स्थान मढ़ाबे तब तो ठीक हे, अउ कोई गलत जगह मढ़ाबे तो ओकर वजन बढ़ जाही। दो पृथ्वी के बराबर वजन होइस सियाराम। उठा उठा के देखिस, नी उठिस ना, तेकर सेती खिसिया के चल दिस कथे सियाराम। सीताराम, सीताराम। अउ लंका में ओला कोन देखत रहय कथे सियाराम? सीताराम, सीताराम। ओकर पत्नी, ओकर पत्नी कोन सियाराम? मंदोदरी कथे सियाराम। सीताराम, सीताराम। कथा कहानी समझ में आथे दाई? नी आथे, है ना? नी आथे ना? आथे ते हव कहव, नी आथे, अइसे कहव, समझ जाबो किहिस कथे सियाराम। सीताराम, सीताराम। लंका में ओकर पत्नी मंदोदरी देखत रहय, मोर स्वामी, मोर पति कति बेर आही कहिके। ओला कहाँ जइसे बोल, पता नहीं रहय ना ओला, वो देखत रहय ओकर रस्ता कथे सियाराम। सीताराम, सीताराम। भज प्यारे मन सियाराम। सीताराम, सीताराम। देखत हे रस्ता ह, मंदोदरी धाय अंगना धाय खोर, धाय अंगना धाय खोर निकलत हे, है ना? इतना मस्त पतिव्रता नारी रहय भाई, है ना? नारी मन के मर्यादा, पतिव्रता नारी मन के कहा जाए, जइसे आप मन मुंह ढांके ना रहे, ए दे, पल्लू वो, गमछा दिखाओ सियाराम, गमछा ना दाई, ए दे, एक गमछा में तुमन लुगरा के पल्लू सियाराम, तुमन कइसे ढांके हो? ढांके हो दाई? अइसे ढांके हो ना सियाराम। आजकल के नारी मन ढांकथे, आजकल के नारी मन सियाराम कइसे ढांक रथे? घम घम ले, घम घम ले अइसे हे, जानो मानो कोनो बिजली खंभा में झपा जाए, अइसे कथे सियाराम। सीताराम, सीताराम। है ना? ए नारी मन के मर्यादा सियाराम, घम घम ले अइसे तोपे रथे, अउ देखत रथे दाई, आजकल के नारी मन ह, अउ धीरे धीरे वो चढ़थे ना, 2 साल 1 साल हो गे तो अइसे चढ़त रथे धीरे धीरे दाई, बरोबर ए मस्तक के बरोबर कथे सियाराम। सीताराम, सीताराम। ओकर बाद कोनो कोई नोनी बाबू आ गे ना सियाराम, 5 एक साल हो गे ता, ए मुंह ढांके ल भुला जाथे, सीधा भसलंग ले कथे सियाराम। सीताराम, सीताराम। करथे ना दाई? है ना? कोई तुमन नहीं करो, हमर गांव कोन करथे? हमर गांव कोन करथे सियाराम? हमन तो जंगल राज के आनो, सिहावा क्षेत्र पूरा जंगल क्षेत्र कथे, कथे सियाराम। सीताराम, सीताराम। तुमन तो एक नारी हो दाई, मस्त पतिव्रता नारी हो, तेकर सेती इहां कथा सुनत हो सियाराम, नहीं तो थोड़ी बैठते हो कथे सियाराम। सीताराम, सीताराम। ओला देखत रहय, मंदोदरी देखत रहय, कति बेर मोर स्वामी आही, मोर पति आही, ओला रस्ता देखत रहय, कथे सियाराम। सीताराम, सीताराम। भज प्यारे मन सियाराम। सीताराम।